कोई ओ पिंकी री मम्मी, थोरे वनार मकनो बारे अटे माथो धोवण हेतो के वनार छोरी रो, जणे थोरे वा तपेली आई के नी आई? अरे मारो टाइम आयो जद तक तो वनार तपेली ही पूरी वेगी। अरे थोने देणी वे तो 10-15 वत्ती नी लावीजे, खासी पी दो। बाकी एड़ा कम पड़े न पछ मनकों में कम पड़े न जण सोको थोड़ी ना लागे। अरे मोरे को तपेली री कमी नी है, तपेली वास्ते मैं कोई मरो कोनी, बाकी मनकों में टाळे जण सोको थोड़ी लागे। अरे मकनो जी वो के तो घरे पहुंचती भी करूं, छोरो ही गोडा रे हाला ढूको, बाकी अजे तक पहुंचती नी वी वनो। अरे मैं कोई इन ठीकड़ा वास्ते मरो कोनी, एड़ी तपेलियो देखी कोनी कोई। ठीकड़ा तो घणे ही है, मारे घर पूरो ठीकड़ा उस भरियोड़ो है। बाकी मिनकों में टाळे जण सोको नी लागे, एक ने देन, दूजी ने देन। अरे ए दीदी, कोई अतरीक अतरीक तपेलियो, दो जणा सा बणे जकी। एड़ी को तपेलियो देवा री वे, आ हळकी पातली। मार काकू री छोरी रे माथो धोवण माथे तो मिक्सर दीदा था, मिक्सर। एकदम फराटेदार हाले कंपनी रा वेई। अरे भौजी, आ बात नी करनी, वो तो जनी जेड़ी हरदा वे जको पा देवे। यूं को थार काकू छोरी ने टाबरियो हावळ तो है के नॉर्मल ही वियो के? अरे नॉर्मल नी वियो है, सीजर वियो लाण रे, घणी देण वी। अरे कोई नी, आजकल छोरियों रे तो सीजर ही वेवे, थोड़ी घणी दोरी तो वे कोनी। पेट में पड़तो ही डॉक्टर कने जावे पी ने डॉक्टर पछे केवे के अरे आराम करनो ने वो कोई के बेड रेस्ट करनो ने। डॉक्टर को का लागे, डॉक्टर तो पया आवे कमावण सीजे जो वे तो कहीस के बेड रेस्ट करो। तो पछे जणीस तो पछे पेट फाड़ना पड़े। हाँ, पछे कोई आजकल तो ये डॉक्टर कमावा धंधा वेग्या न कई तो ये छोरियो अलनी घणी वेगी। तो पछे लारले साल इस मार भतीजा रे इस सीजर वियो, केवे के ऊपरे दन निकल गया जको अबे दर्द नी आवे जको अबे करनो पड़ी ने वो कोई के खराब खून माय जाए पो ने पानी पी ले ने गटक जाए ने कोई ठाए डॉक्टर नवा नवा कट कोई बतावे। ये केवे के महीने संडास गियो पो तो वो जहर फैल जाए ने अब सीजर करनो पड़ी ने अबे कोई नी वे ने। कोई गया, अरे नमो लागो ने नमो पूरो ही वे गयो ने तोई नी हुती ने 10 दन निकलिया ने 15 दन निकलिया ने मैं क्यो अजे नी हुती, अजे नी हुती, तोई मैं तो कोई देण नी कीधी। मैं तो पूरा दन काम करती, घोणी रे बैल वे जो अटने दौड़ती ने अटने दौड़ती ने ओ कीधो ने वो कीधो ने। पछे मारो रमेश तो एड़ो होरो वियो, कोई ठईस नी पड़्यो। मैं तो डब्बो लेने निपटाने गई थी, पाछी आई जन डपटिया में घाल ने छोरा ने लपेटनी से लेने आई। मारा हौजी तो मने हगड़ा का कीधा के वेंडी थारो पेट दुखतो तो बारे घी खाण वास्ते मने केवीस तो कोनी, मने कोई ठा तो, मने तो लागे हो के कोई ठा कोई खादो वेऊ के जणू वो पेट दुखतो वई। कोई बात करो, पहला एड़ा होरा वे जाता टाबर, मार तो हॉस्पिटल में वियो, बाकी वियो तो नॉर्मल ही। ए, आजकल सपो कोना जावे, मो कदी देखे सपो कोना, मो तो कदी जावता ही कोनी, सपो कोना नाम ही नी लेवता। ए भाई, मन तो बी आवे, आज ही बी आवे सपो कोना नाम। मारे खुद रे पोंच टाबर विया, ए हैंग घरे विया, एक ही सपो कोना नी बतायो भाई, ए कदी बताई जोईस मती मन तो सपो कोना। मारे जेठोणी री छह टाबर विया, हैंग घरे विया, मारे हऊ बेवा थोड़ी देती मोने। ओ कर, वो कर ने घटी पीस ने हलोणा कर ने जण कटी जाई ने घरे टाबर वेवे। यूं थोड़ी ना, ए तो बेड रेस्ट करे ने बेड माथे पड़िया रहे ने पछ थोड़ी ना वे नॉर्मल। अरे, ए तो पहला री बातों री, आजकल री छोरी मतरो गरो कोनी हो। कोई ओ राजू री मम्मी, थे ही पछे परसों गया था ने कने माथो धोवा माथे गया था? अरे वो तो मैं मार भुआ री पोती रे माथो धोवा माथे गया था। अरे मैं तो गी तो हूँ, बाकी घणी पछताई। छोरी री एड़ी मस्त मुट्ठी में आवे जेड़ो घाघरो लेगो ने चुनड़ी लेगी ने वन टाबरिया ने पहरावे जेड़ो ड्रेस लेने गी। बाकी मारी बुआ हीक में पाछो कोई नी दीदो। वना हावरिया नी जाड़ी थालियो लाई दी। अरे थालियो है के प्लेटो है, मन तो ओई समझ में नी आवे। ने कट कोई करे एड़ी थालियो ने, घर में कोई कमी है जो थालियो लावे, कोई बीजी चीज लावणी सी जे थालियो लाइन दीदी। अरे कोई कोई लुगाई तो वेई सैड़ी, बस लेवा रो ताको राखे ने मजू भरे, यूं नी के फासा ही कराओ के फासा ही दो, हाँ देवणा तो ही के ही कोनी। ने दही तो वे नी जेड़ा सितरिया दही सोका सोका मजू में घाली। अरे चोखी बधाई दीदी, थोनी घणी घणी बधाई है। हाँ, वा टाबर ठीक है के? ने छोरी की कणे? नॉर्मल इस वियो के? हैं? ओ सीजर वियो? वाह, वाह, माथा फेर जो ने। वाह, जन रखू, बधाई है, बधाई। अरे, कनो फोन आयो तो? अभी वेरे कने टाबर वियो है? अरे, मारी मामा छोरी हुणी थी के वा हुती अभी, वने छोरी वी है। थे को बात करता, सीजर वी वनी? हाँ, वनी सीजर इस वियो। अरे, देखो, कोई टाइम आयो है, अबे नॉर्मल रा तो नोम इस नी रिया, हैंग देखो जटे सीजर विया, सीजर विया। ये तो मैं तो कहूँ, ये छोरी अलनी घणी वेगी, ये को काम तो हम करे कोनी। अनन तो घटियो फेरावणी ने वलोणा करावणा, जन कटी जई नॉर्मल वेवे। बाकी हाँ, हाँ, अनो काम कटे वे, अनो तो हुता रहना, टीवी देखना पलंग माथे हुता हुता। अरे बावजी, वा तो एक्सरसाइज बीजी न घणी करती, वे के नी योगा न बीजा न वा तो करती हती, तो ही कोई ठा क्यों वने सीजर वियो। अरे बावजी, एक्सरसाइज बीजो कोई नी वे, ए जाम में बीजा आपो खेतों में केड़े आपलता, ए एड़ा काम करो जणे वेवे। आजकल ही कोई छोरियो खेतों में नी जावे न कोई पसीना नी बावे, एड़ो काम कोई नी करे आजकल। ए जणीस तो पसे दख पावे के थोड़ी करती वे तो होरी वेवे, थोड़ा हाडका लचीला वे ने थोड़ो काम होरो वेवे। बाकी हाँ जी, अबे पढ़ी लिखी सोरियो कटे खेतां में काम करी न कटे आपड़ी। कोई तो हासी बात कहूँ बावजी के ओ आजकल रो ओ खाणो है के ओ मिलावटी वेगो है। अबे तो धान में न तेलों में ने दालों में ने हेंगो में मिलावट आवा लागी, जको अबे वा ताकत नी री हो मनकों में। तो देख लो थे, अपोर वडेरो में कतरी ताकत हती, वे कतरो काम करता, वतरो अपो नी वे, ने अपो जतरो करो वनो आगली पीढ़ी नी वे, ने आगली पीढ़ी करे जको तो वो तो वनो आगली पीढ़ी कोई वेला ही कोनी। मन लागे हेंग काम मशीनों से वई, अब मिलावटी काम वे रिया ने मिलावट पहला जेड़ा नी रिया है खाणा पीणा। जणीस तो पसे रे रे ने सबक वनारे मुंडा देखणा पड़े। वाह बावजी, अबे थे वातो करो, मारे तो कोई टाबरो रे स्कूल रो टाइम व्यो जो मन जाणो पड़ी। देख्या चिंटू री मम्मी कोई कहती अपो ने, जेड़ी जनी हरदा वे वेड़े देवे ने। हाँ, खुद रे घरे पसे अतरी गतरी प्लेटो दीदी थी के जणु पसे बोले कोई, जो के जेड़ी जनी हरदा वे जड़ दे। जो भाई एड़े दो कोई, थन कुण की एड़े देवा, नाम कढावणो जो एड़े दो। हाँ, नणंद माथो धोवा मारे दीदी जो प्लेटो है, मारे तो पड़ी पड़ी तड़क गई। तो पसे कोई पाप रे धूप तो लई थी है एकदम हड़की। अरे पसे मखनो बा अठे तपेलियो कम पड़ी जाए, अन्नो इस तो हाथ है तो वे तो बरोबर ही लई थी, लुगाई रे हिसाब हूँ वतीस लई थी। दो तीन तपेलियो गायब कर दी, टाबरों ने बुलाई ने मेल दी कि एक थारे भुआ रे ने एक थारे मासी रे ने नोनी रे ने भी मेलो, ने पसे खुद वे नेरी लेने गई, चार तपेलियो एकली लेने दबाई। कोई बात करो है, एड़ी चिंटू री मम्मी। नोनी तो आदत रो पूछो इस मती, तो जावे जटी एड़े इस कबाड़ा करे। अरे पसे थोन ठा कोनी वंदन कोई भी हो तो वटे जसुबा रे अटे। अरे एक धोमो दीदो पहला, बेटी वाली थैली पे भर दियो। पसे अटनू अटने कहन के अरे मारे तो आयो ही कोनी। पसे एक वेर धोमो ले लियो, दोई धोमा में धोमो दबाई दियो। दिकोण कनी ठा नी पड़े। मैं ही पसे वटने इशारो कीधो रोमबार हूँ ने कि देखो देखो, थोर जेठाणी रे अटे दो दो धोमा जाय रिया, थे ध्यान कटने दो। पसे वे बोलिया, जणे के अरे मन तो ठा ई नी पड़ियो, दो आई गया कोई, मैं तो देखे ही कोनी। बा लो लो, थोर पासो लो, वेर कनी दो। पसे थोड़ी थोड़ी वेन लुगायन तो हेंग ठा पड़ी गयो कि दो धोमा दबाई री थी आ तो। भाई ये एड़ी लुगायन को हरम लाज ही कोनी, थोड़ो घणो ही ठा नी पड़े कि अरे कनी ठा पड़ियो तो मनकों में को लाज रही। अरे आ कावळ घणी दिखे सीधी, बाकी है कोनी, यूं ही ठीकड़ो घर भरियो है पूरो। को लावे थोड़ी ना रुपयो एक नी भोंगे, अटनू अटने न कटी बाजार में जाएगी, अटनू अटने हाथ घाले न, अना लखण खराब घणा है। मैं तो अनु कम ही बोलूं है, थोकन आवे न बैठे न जो पसे मैं तो कोई नी कहूँ। अपोरे को करनो, बोलावे जनु बोल जाओ, नी बोलावे तो वाह। वाह, अबे जाणो पड़ी, मारी घरे काम घणो पड़ियो।